इस नवरात्र के पावन महीना में जगह जगह माई के पंडाल सजल बा, गह गह चारों ओर हो रहल बा। यह मौका पर एक जनी अपना पति देव से कह रहल बाड़ी कि ए सैया जी, हमरा के रउआ कबो न घुमैनी, असो के नवरात्र में माई के दर्शन करा दी। तो आई दिनेश देहाती के सुमधुर आवाज में और उनके साथ साथ हमारे संगीत पर बैठल बानी यहाँ के मनोज बाबा पटना से, और समाज के साथ दे रहल बाड़े हमारे धर्मेंद्र जी, अनोज जी, कैलाश जी, चंदन जी, तमाम सभी भाई बैठल बाड़े और माई के दरबार में भक्ति के सागर में गोता लगा रहल बाड़े। तो आई हमारे इस दिनेश देहाती के सुमधुर आवाज में सुनल जाओ। बोलो बोलो काली मैया की। अबे माले पूरा के मेला घुमाई दहो, अबे माले पूरा के मेला घुमाई दहो। एहो ड्राइवर राजा दर्शन कराई दहो, एहो ड्राइवर सैया दर्शन कराई दहो। अबे माले पूरा के मेला घुमाई दहो, अब माले पूरा के मेला घुमाई दहो। एहो ड्राइवर राजा दर्शन कराई दहो, एहो ड्राइवर सैया दर्शन कराई दहो। आइल बा नवरात्र महीना है ने आबाहो, मंदिरिया चम चम चमकेला, देखो गम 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 केला। मंदिरिया चम चम चमकेला, देखो गम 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 केला। केहू कहे खाबे वाली, केहू मैहर वाली हो। जिनकर महिमा राजा बाते निराली हो। केहू कहे खाबे वाली, केहू मैहर वाली हो। जिनकर महिमा राजा बाते निराली हो। जगत कल्याणी से हमके मिलाई दहो, जगत कल्याणी से हमके मिलाई दहो। एहो ड्राइवर राजा दर्शन कराई दहो, एहो ड्राइवर सैया दर्शन कराई दहो। मैया के माई हाई जगत महातारी हो। जकरा के पूजेला नार नारी हो। मैया के माई हाई जगत महातारी हो। जकरा के पूजेला नार नारी हो। भैरो जी से कही के अर्जी लगवाई दहो, भैरो जी से कही के अर्जी लगवाई दहो। एहो ड्राइवर राजा दर्शन कराई दहो, एहो ड्राइवर सैया मेला घुमाई दहो। आइल बा नवरात्र महीना है ने आबाहो, मंदिरिया चम चम चमकेला, देखो गम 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 केला। मंदिरिया चम चम चमकेला, देखो गम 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 केला।
रविंदर कैलाश पर फेरा ले नजरिया दिनेश देहाती अइले तोहरे दुबरिया कैलाश केदार पर फेरा ले नजरिया दिनेश देहाती अइले राउरे दुबरिया लाला की चुनरिया एगो हमरो की नवाई दहो लाला की चुनरिया एगो हमरो की नवाई दहो ए हो ड्राइवर राजा दर्शन कराई दहो ए हो ड्राइवर सैया मलेपुर घुमाई